सांगे घेनी दुई दासी दुशिला देवी आसती सांगे घेनी दुई दासी दुशिला देवी आसती दुर्योधन राजा भौणी दूत राष्ट्र राजनंदिनी वीर जयद्रथ करुणी दूत राष्ट्र राजनंदिनी वीर जयद्रथ करुणी दासी सांगरे निज मास मंदिर रे स्वामी चिंता करे मनरे मनरे गले काई खेते दूरे गले काई खेते दूरे शिकार करी मनाथ जाई जयद्रथ स्वामी शिरोमणि सजनी आसवा डेरी हेलाणी बेड़ बुढ़ी संज हेलाणी स्वामी मो जीवन स्वामी प्राण धन स्वामी मो सुख संपत्ति स्वामी गति मुक्ति नारी अटंती देवता अटंती पति आसबे से केते बेले मन खजुची विकले स्वामी शिरोमणि सजनी न आथती समय जानी बेड़ बुढ़ी संज हेलाणी सुना जरी पाट मंगे उछाट दिशई केते सुंदर मथारे माणिक दिश जगमग गलारे मुकुताहार गलारे मुकुताहार पिंधी अंगे पाट साड़ी हाथे सुना रूपा चूड़ी कि सुंदर मानसाई भणी झिय मन चोरा चाहाणी झिय मन चोरा चाहाणी सत्तर सखी मु कौन सुंदर देखा जाओ नहीं कि सुंदर देखा जाओनी कि सुन अलंकार पुरी उड़ुची मते हाँ सुंदर भी तो कम नुह आलो जे मादे तुमको किए कहला असुंदर बोली आम आखिर तो बहुत सुंदर देखा जाउछ बुझिलो सखी
तथापि मो स्वामी कहीं के जाने सब बेले से द्रौपदी कथा ही कहते शुण जे माँ द्रौपदी बाल्यकाल साथी मने मने भल पाउथिबे ईश्वर रे बाइक प्रेम रे किंतु द्रौपदी भल पाउ नथिबे से तो जने सती। अच्छा आज आसतु मो स्वामी विधा मारी पचारि मु सुंदर से सुंदर नहीं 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 तुम्हें केबे मध्य द्रौपदी सहित तुलन ही पारिबो नहीं कहीं बा कौन अछि ता भितरे सबु किछि तमे ताठारु सुंदर नहीं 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 बिल्कुल तो नहीं आओ। अच्छा तेरे कोइल से की परि सुंदरी वर्णना कटे सुनिबा चाहछ हो कहि दउछि तमे यार सुनबो किलो साली माने आ बाटो हम पर सुनबरे संगीत हो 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 सुनो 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 कहि दउछि सुन प्राण प्रिया पचारिल जहा सुन प्राण प्रिया पचारिल जहा बहुची केबे सुन द्रौपदी सुंदरी जगी जनहारी बुझिल द्रौपदी सुंदरी जगी जनहारी सती सुलक्षणी सुन सुंदर तारू पगुण कि कही तारू पगुण सुंदरी चंद्रमा रंबा तिलोत्तमा सरी हेबे नाही रूप महिमा बुझिल से गज गमना मृग नई रामा सरी हेबे नाही कोटि चंद्रमा कि कहिबी गुण रूपर महिमा झलके मुख बदन कहिले से कथा झरे मोती मुक्ता कहिले से कथा झरे मोती मुक्ता सुनीता मधुर वचन सुंदर तारू पगुण सुंदर तारू पगुण सुंदर हेतिबो जे नथिबो गुण गोली पिउथिबो कि सुंदर पणम से तो पांच पतिर भारजा ता रूप गुण को वर्णना कले म कोन माननी जीबी हो हेला बाबा हेला छाड़ से कथा छाड़ी भी कोन मो छाड़ी तुम कोड़े जाइथिलो को मते अरे बाबा मते देखि चिनी पारुन मु पर तीर्थ जाइथिली को तीर्थ भंडबाज कथा कोनी कहूची बाज कथा कुओ ना तमे जानी न प्रिया आज काली दुनिया दिने रंग ढंग बदल जाउछि दिस इज माय टाइल कटिंग
হ্যাঁ দেখুন কি সুন্দর কটিং করেছি হ্যাঁ আউ তারপরে কাশী বারাণসী মথুরা বৃন্দাবন অযোধ্যা পুরী কোଣାର୍କ ঢেଙ୍କାନାଳ ঝুরুন্ডা অনেক তীর্থস্থান বুলি আসিছি। ଓହୋ ଦେଖଲ ସାକି ଏମିତି କଣ କଣ ବାଲ କାଢନ୍ତି এ মা এটা নয় রে দিদি বাট তো ঠকসি আছে ই বংশ বুড়া তীর্থ বর্ত নাই গলা হ্যাঁ এ বাটো তুই তুই কোনটি বাল কাটলিস বাটো আর খোঁজা কোনটি গেনলিস আলো এই তুমি আর শুনিব হ্যাঁ আলো বাল্য কাটিলি ত্রিবেণী দেখিছো ত্রিবেণী নাই বাটো নাই দেখলা দেখিনো তো কোন 50 দেবী গোটে বিধা পুরা সিধা হইছে পচারুছি এ বাটো ই খোঁজা কোনটি গেলিস বাটো আলো তোতি আর কইবার আছে কিল শুনি খঞ্জা কিনিলি বারাণসী দেখিছো বারাণসী নাই বাটো না দেখলা বুলাই কে নেবিস ও নেবি নেবি শাড়ি ওদা ঘরবালি আও হ্যাঁ মতে না কই তুমি তীর্থ চালি গল এইটা কোন সত মো কথা তোমাকে মনে পড়লা নাই হও তোম লাগি মু ঝুরুতিলি আস টিকে মো কଳରେ বসেইবি আসু না মরি গলি রে মা আলো মো পিটি কো ছুন আলো বহুত বাধা করুছি কোন হইছি তোম পিটি कौन है कहीं देखा सखी देखो तो तंक पिटे कौन है आले बाट तो कि तो को तोर पिट बेट का एला আছে आले बाटो ये दीदी बेलो आदा करছি না রে দিদি লেখা এলা আছে পাণ্ডব ভূত্য মুরডি খাইয়া সলসলিয়া বংশ বুড়া কেনে যাইলিস এ বড়িয়া আছি না বানার কইছি আজ কোন বাল কাটলি ত্রিবেণী আরি খঞ্জা গিনলি বারাণসী তোর মুন্ডির বারাণসী নর খাইয়া কেন যাইলিস মুরডি তুরা বড়িয়া এলা আছে বংশ বুড়া বড়িয়া এলা আছে তোকে এতে ভাই না সব শোনা পিটি হেলা আছে ভন ভনা হেলু আদা করছি না বড়িয়া এলা মোরডি খায়া মাঝি রসিয়া সালা এতে ভাই না সব শোনা পিটি হেলা আছে ভন ভনা হেলু আদা করছি না ঘরে ছাড়ি করি পরে যাই রে লা মাঝি রসিয়া নুনা ঘরে ছাড়ি করি পরে যাই রে লা মাঝি রসিয়া নুনা মোর ভাটকে কাই নি কতে কাতেলে চিছি না বানা বড়িয়া চিনা এ ভাটো মোর ভাটকে কাই নি কতে কাতেলে চিছি না বানা মাইজ রসিয়া চরসলা নসি গলে ভাই গলা গলা কুটু কুটা হেসি মাড়ো এ বাট তো কোসিয়া টেসলা মা টেসলা এনি আলাই মতে কি মানে তুমি কোন মাড্ড খাইলা পড়দুছি বস পুরা কুটা মাড খাইলা না খাইলা বসি দগনি মাইজ রসিয়া চরসলা ধরা পড়ি গলে গলা গলা কুটু কুটা হেসি মাড়ো লন বন করিতে কানি ভাটকে দেলে তাকে চমদণ্ড লন বন করিতে কানি ভাটকে দেলে তাকে চমদণ্ড মোর ভাটকে ঘুরাই দেলাই চারি ধার তার মুন্ড মোর ভাটকে ঘুরাই দেলাই চারি ধার তার মুন্ড
কানে খঞ্জা লুলি মাই ওন্ডা পিনে দে লাগা পন্ন মান্দা ভাটকে দেখানি দাদা নিকলাই এতে মাঝি পান্দা ধরা পড়ি গলে বাধা নিকলাই এতে মাঝি পান্দা ধরা পড়ি গলে বাধা মোর ভাটকে মারিলে বেলা তো বিধা সব মোর ভাটকে মারিলে বেলা তো বিধা সব तुम पिठी पांडव भृत्य लेखा ही माने तुम्हें निश्चय से द्रौपदी पाक जाइथिब ना तेणु तुमको चार धर मुंड खुराई अंडार खंजा पिंधे डागर पिटी पिटी दे छाड़ती कहूथिल ना द्रौपदी सुंदरी बोली से फल तो पाइल तो आसी से मारला हाथ रे मु मारिबे लात रे मत मारामारी करो ना लो बेसी हटहटा करो ना सियाड़ दे कुटकुटा माड़ खाई आसी आठी आस तुम मैंने एमती करुच मत मारामारी धर धर करो ना यही अभिमाने मुझी कैलास पर्वते प्रभु शिव को तपस्या करने निमंते प्रभु शिव को तपस्या कर वर प्राप्त कर चली आसबि मारिबि से पांडव मान प्रतिशोध मो आसवा जाए तुम राज्य चलुथि ठीक अच्छी नाथ तेज आस तुमको मु तपस्वी बेसर सजई देवी ठीक अच्छी प्रिया वर्तमान जाऊँ कैलास पर्वते प्रभु शिव शंकर को आराधना करी मागी बर से दुष्ट पांडव मान मारिबा बर मागी आसबि जाऊँ प्रिया जाऊँ हौ नाथ चल तुमको आम रास्ता पर छाड़ दी आसबु हौ प्रिया तेज आस भाई अर्जुन नकुल सहदेव वीर भीमसेन युद्ध प्रस्तुत हुओ शुभ स्तंभ पता जमुना नदी निकटे पूर्व भागे आम आओ पश्चिम भाग कौरव सैन्य समस्त देशराज मान कले निमंत्रण किंतु आम नेत्रे पक्षे पक्षे केते यथा अष्टादश कौरव सैन्य आम पक्षे केवल विराट द्रौपद आ न दिशंती केही कह भाई सहदेव आम पक्षे आ लड़िबा पाई किए असंती कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अच्छी के आबू कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अच्छी के आबू कह बाबू सहदेव कह बाबू किए अच्छी आम सपक्ष लड़िबा पाई
आमे 5 जन द्रौपद राजन विराट को छाड़ी आउ केउ जन आम सपक्ष लड़ीबा पाई कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अछि के आउ कह बाबू सहदेव कह कह नाद सुबई सबध अष्टदश सैन्य धरी कुरु राज 17 घेनी गुरुकुल मणि युद्ध पाई सब प्रस्तुत हेलेणी पड़ी गला दुर्योधनर भाऊ कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अछि के आउ कह बाबू सहदेव सखा चक्रधारी साहसे आमरी आमे तांको आशा भरोसा रे पारी गुरुकुल मारी रखिबे उधारी कथा देई चंती गलक बिहारी भारत युद्ध ए समुद्र ढेउ कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अछि के आउ कह बाबू सहदेव भीमर सुख बासुकी राजन अर्जुनर पिता इंद्रदेव जान सेतन आसीबे राज्य को छाड़ीन आसीबे घटक छिड़म बिकी जान जहाँ से करीबे से महाबाहु कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अछि के आउ कह बाबू सहदेव भाई सहदेव मो जानिबारे एतकी मात्र सैन्य हमर ए माने छाड़ दिले कि अछि भाई आम पक्षर लड़ियो पाई सुनंतु धर्मराज अछि एक वीरपुत्र भीमर नंदन सुनंतु भाई सुन कहूची रोज सुन धर्मराज कहू अछि सुन अछि भीमर नंदन सुन धर्मराज कहू अछि सुन अछि भीमर नंदन बेला बाली करबे जात होई अछि नामता बेलाळ से नय वीरकुल मणि क्षणके चिड़ी पारे मेदिनी वीरकुल मणि
প্রসিদ্ধ মহাশক্তিশালী বীর। বুঝিল ভাই, 18 দিন যুদ্ধକୁ অলিতরে মাত্র সমাপ্ত করিব সে। করিপারে যুদ্ধ বিদ্যারে প্রসিদ্ধ মহাশক্তিশালী বীর। 18 দিনর যুদ্ধ অলিকরে করিদেব ছারকার। ওঠে ভীম সুত, ওঠে ভীম সুত, ডাকিলে আসিব সে তুরিত। ওঠে ভীম সুত, ডাকিলে আসিব সে তুরিত। ওঠে ভীম সুত। ডাক দেলে ভীম আসিব নন্দন, কম্পিব পাতালপুর। বুঝিল ভাই, রোজ ডাক দেলে ভীম আসিব নন্দন, কম্পিব পাতালপুর। মাতা ছাড়ি পুত্র আসিব নিশ্চয়, ମୋ କଥା বিশ্বাস কর। চিতে মান সাই, চিতে মান সাই, ভীম ডাক শুনি আসে ধাই। চিতে মান সাই, ভীম ডাক শুনি আসে ধাই। চিতে মান সাই। বুঝিল ভাই, অছি ভীমর পুত্র, নাম হচ্ছে তার বেলাল সেন। 18 দিন যুদ্ধ অলিক মধ্যে সমাপ্ত করিব। ডাক সমস্তে। ঠিক আছে ভাই, মানে ମୋ ପୁତ୍ରକୁ ମୁଁ ଏଇ କ୍ଷଣି ସ୍ମରଣ କରୁଛି। ପୁତ୍ର ବେଲାଳ ସେନ, ଆ ପୁତ୍ର ଭୀମସେନ ପିତତର করে ସୁମରଣ। ମାକୁ ଛାଡ଼ିଆ ତ ବାପା ନିକଟେ ଚାଲିଆ ପୁତ୍ର ବେଲାଳ, ଚାଲିଆ ପୁତ୍ର ବେଲାଳ। ଚାଲିଆ ପୁତ୍ର ବେଲାଳ। ভীমসেন রড়ি করে ঘন ঘন, আসরে আসব নন্দন, আসরে আসব নন্দন। কম্পে ধরে বাসুকি আসন, ধাই আসই বেলাল সেন। কম্পে ধরে বাসুকি আসন, ধাই আসই বেলাল সেন। মতে আর তোরে চিন্তা করুଛନ୍ତି সতে, আর তোরে চিন্তা করুଛନ୍ତି সতে। ডাকতি চিৎকার করিণ, ডাকতি চিৎকার করিণ। শুনি ধামন্তি ভেলল সেন, বীর বেলা বাড়ির নন্দন। শুনি ধামন্তি ভেলল সেন, বীর বেলা বাড়ির নন্দন। মাকু পকাই আসে ধাই ধাই, বেলাবাড়ি কয়ে যাউছু তু কাহি। বেলাবাড়ি কয়ে যাউছু তু কাহি। গীতে মান সাই রঞ্জন, গীতে মান সাই রঞ্জন। মাতা পুত্র পছে পছে জানে, তাকে আবে বেলাল সেন।
माता पुत्र पछे पछे जान आटा खिया बेटा बेलाल सेन रही जा बेलाल रही जा बेलाल रही जा बेलाल रही जा बेलाल अरे बेलाल तू कुआड़े जा बाहरी अरे धाई धाई जाऊ कुआड़े रही जा मो कथा माने रही जा माँ मो सर्वांग सर थरी उठुची माँ कंपमान होची बासुकी आसन किए मते नाम धरि डाकुची मर्त्य बारंबार डाके आ पुत्र बेलाल सेन मु जीवी माँ मते जीवा दियो माँ मु जीवी माँ मते जीवा दियो नाई रे धन तोते मो कुआड़े मध्य जीवाक देवी नाही से डाक शुणी मो दक्षिण बाहु दक्षिण नेत्र प्रकम्पित होउछि अमंगल पर जड़ा पड़े मते जी तोते डाकिले डाकू किंतु मते जीवाक देवी निर्धन मो तोते जीवाक देवी नाही ना माँ से डाक शुणी मो धैर्य धर रही पारुनी माँ मते जीवाक दियो माँ मते जीवाक दियो अरे धन तू कौच पर तू जानी गले तू फेरला पर दसुनी मते मोर किछि हेबो नै माँ मोर किछि हेबो नै तुम चिंता करछो काहे की नार धन तू कि जानिबो माँ मनर कथा तेणे चलिबो महाभारत संग्राम तेणु तो पिता तते करछन्ति सुमरण तू गले की फेरी आसीबु धन तू गले की फेरी आसीबु मु तते छाड़ी धन मु तते जम्मा छाड़ी पारिबि नाही ना माँ मते जीवाक दियो माँ मते जीवाक दियो हृदय पड़ी जाए जीवा कथा कहिले बुझु तो ना तोते छाड़ीबा पर जमाई चाउनी लुहम गड़ी जाए पुओ प्राण बिकले धन रे मो सुना धन रे जानाई कथा मोर मान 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 जाना मो सुना बेला लसिना जाना मो सुना बेला लसिना नामा मते जीवाक दे मो बापा के निकटे
ଆଚ୍ଛା କାନ୍ଦିନି କଣ ବସିବି କହୁଛି ଜନନୀ ତମେ କାନ୍ଦନା କାନ୍ଦନା ପୋଛି ଦେଉଛି ଆଖିର ଲୁହ ତୁ ଝରାନା ଯିବାକୁ ମତେ ଗମତ ମନା ତୁ କରନା ମନା କରି ମନ ମୋର ଭାଙ୍ଗନା ଭାଙ୍ଗନା ନାରୀ ତୋର ତ ବିନା ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚି ପାରିବି କେମିତି ବଞ୍ଚିବି ରେ ତୁ ମତେ ଛାଡ଼ି ଗଲେ ତ ବିନା ମରିଯିବି ପୁଅ ପ୍ରାଣ ବିକଳେ ଧନରେ ଧନରେ ମୋ ସୁନା ଧନରେ ଯାଅ ନାଇଁ କଥା ମୋର ମାନ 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 ଯାଅ ନା ମୋ ସୁନା ବେଲା ଲୋସିନ যাও না মসুনা বেলা না মতে বিদায় দিও মা বাবা করে করছিলি মাতা কহে কোলে ধরি ধরি নন্দন অন্ধর লৌড়ি মর মগন্টি রতন গলরে তু যাই ফেরি আসিবু তো কেতে দুঃখ কষ্ট সহি করিছি জনম তু মতে ছাড়ি জানা কথা মর মান আসিবি মা আসিবি মো বাবাଙ୍କୁ বেটি শীঘ্র চালি আসিবি জিভাକୁ দিও মাতা বেলাଳ ସେ ନଗଲେ ବାପାଙ୍କୁ ଭେଟି ମାତା ଆସିବି ତୁମ କୋଳେ ଧନରେ ଧନରେ ମୋ ସୁନା ଧନରେ ଯାଅ ନାଇଁ କଥା ମୋର ମାନ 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 ଯାଅ ନା ମୋ ସୁନା ବେଲା ଲୋସିନ ଯାଅ ନା ମୋ ସୁନା ବେଲା ଲୋସିନ মা মু কথা দଉଛି মা মো বাপাଙ୍କୁ ভেটিব নিশ্চয় ফেরি আসিবা শীঘ্র ফেরি আসিবি বিদায় দিও মতে ধন্য তোতে ছাড়িବାକୁ ମୋର ମୋଟେ ଇଚ୍ଛା ହେଉନି ସେମିତି ତୋ ବାପା ମଧ୍ୟ ଦିନେ ଆସିବି କହି ଚାଲିଗଲେ ସେତେବେଳେ ତୁ ଗର୍ବରେ ଥିଲୁ ରେ ଗଲେ ଯେ ଗଲେ ତାଙ୍କର ଦେଖା ନାହିଁ କି ଦର୍ଶନ ନାହିଁ ଆଉ ତୁ କହୁଛୁ ଏବେ ମତେ ଛାଡ଼ିକି ଯିବା ପାଇଁ ବାପା ଚାଲିଗଲେ ତୋର ଆସିବି କହିନ ନ ଆସିଲେ ବାପା ତୋର ନାମ ଭୀମସେନ ତୁ ଏବେ ତ ମାକୁ ଛାଡ଼ି ଯିବୁ ରେ ନନ୍ଦନ ଫେରିକି ଆସିବୁ ଯାଇ ବୁଝେ ନାମ ମନ ଆସିବି ବା ମୋ ବାପାଙ୍କୁ ଭେଟିବ ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆସିବି ଆସିବି ଯାଇ ମାତା ବାପାଙ୍କୁ ଭେଟ ହେଲେ ବିଦାୟ ଦିଅ ମତେ
ମୋ ବାପା ଡାକ ଦେଲେ ଜନନୀ ଜନନୀ ବିଦାୟ ଜନନୀ ଯିବାକୁ ଦିଅ ମା ମୋ କଥାକୁ ମାନି গীতে গুরু মানসাই বলে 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 জীবিব আনন্দে বিদায় দেলে জীবিব আনন্দে বিদায় দেলে সর্বস্ব মতো বিদায় দিয়ে জননী জীবাকে মনে হচ্ছে আকুল যেতে বুঝেলি কথা ন মানিলু মোর ভারত যুদ্ধে চালিছে পক্ষু মোর সেমানে কপট তোতে মারি দেবে সেমানে না মা পিতা কেবে পুত্রকে মৃত্যু মুখে ঠেল দেই পারে না মা পিতা কেবে এ তুমি মনে করা কথা কুহ নাই মতে জন্ম কালের মো বাপাঙ্কু দেখি নাই পুত্র নথিবা পিতা পতি নথিবা পত্নী ডাল নথিবা বৃক্ষ বসা নথিবা পক্ষী এই মানে বঞ্চি রহিবা মূল্যহীন মাতা মোটে আজ্ঞাকারী পুত্র ডাক শুনি ন গলে বধিরে কর্ণ মর মতে বিদায় দিও মাতা বিদায় দিও মতে হিতে বুঝেলি কথা ন মানিলু মোর ভারত যুদ্ধরে চালছি মো কুমার সেমানে তোতে মারি দেবে রে মারি দেবে মা কৌছি পরা মো বাপা ঘড়ি মো শীঘ্র ফেরি আসবি মতে বিদায় দিও মাতা বিদায় দিও মতে ঠিক আছে চলো যা কিন্তু শীঘ্র ফেরি আসবি হও মা যাউছি মাতা পুত্র কু বিদায় মাতা পুত্র কু বিদায় মাগিরণে যায় রে মাগিরণে যায় রে মা মন বুঝিব কি ধন রে বুঝিব কি ধন রে মা কান্দনি মো বাপা ঘড়ি মো শীঘ্র ফেরি আসবি যাউছি যাউছি মাতা মো ভারত যুদ্ধরে মো ভারত যুদ্ধরে বঞ্চিছিলে ফেরিবি মা আসিবি তো কଳରେ আসিবি তো কଳରେ যাউছি মা যাউছি যাউছি মা মো বাবা ঘড়ি মো শীঘ্র ফেরি আসবি और বেলাড় শীঘ্র আসিবু কোন শীঘ্র আসিবু